में सैल शर्मा अज्ज तुं'दे सामनै राष्ट्र निर्माण च युवाएं दी भूमिका पेश करन जा करना। जिस प्रकार इंजन गी चालू करने लेई ईंधन जिम्मेदार होंदा ऐ, ठीक उस्सै प्रकार युवा राष्ट्र लेई। युवाएं दा समाज च इक अनमोल थाह्‌र ऐ। युवा समाज दे विकास आस्तै इक खिलदी होई कली ऐ और इक राष्ट्र दा भाग्य परिवर्तक ऐ। युवा इक राष्ट्र दी उम्मीद ऐ। कुसै बी देश च रौह्ने आह्ले लोक राष्ट्र दे विकास और प्रगति लेई आपूं जिम्मेदार होंदे न। कुसै बी राष्ट्र च कुल जनसंख्या दा 20-30% हिस्सा युवा होंदे न। साढ़े इतिहासिक समें च दिक्खेआ जाई सकदा ऐ कि साढ़े राष्ट्र लेई केई परिवर्तन, विकास, समान लाने च युवा शामिल होए हे। युवा मतियें हारियें क्षमताएं कन्नै भरे दा होंदा ऐ। युवा उस चिंगारी कन्नै बड्डा होंदा ऐ जेह्ड़ा समाज ते राष्ट्र दे विकास आस्तै किश बी करी सकदा ऐ। समाज दे ऐसे केईं मुद्दें पर कम्म करियै युवा दूएं लेई इक आदर्श बनी सकदा ऐ। जै हिंद।